म्यूजिक डीजे प्रिंस मेगा रिकॉर्डिंग स्टूडियो बाजार भी थी। नया नया सखी हो करा के लाइल गावाना हमारा से साझो ही करावेला बिछावाना। नया नया सखी हो करा के लाइल गावाना हमारा से साझो ही करावेला बिछावाना। करवट फेरी तो हमारा के सीधा सुतावेला तपियावा होरलिस में मिला के हमके मिरिंडा पियावेला। तपियावा होरलिस में मिला के हमके मिरिंडा पियावेला। मिरिंडा पियावेला तपियावा होरलिस में मिला के मिरिंडा पियावेला। मानेला न बात हमर भतरा सतावेला गरम गरम चीज सखी हमके खियावेला। रोज बाजार से हुकेला लियावेला साड़ी हटा के रस साया पचुआवेला। मानेला न बात हमर भतरा सतावेला गरम गरम चीज सखी हमके खियावेला। रोज बाजार से हुकेला लियावेला साड़ी हटा के रस साया पचुआवेला। हमर चूसेला ओठ सखी टिंडा करावेला तपियावा होरलिस में मिला के हमके मिरिंडा पियावेला। तपियावा होरलिस में मिला के हमके मिरिंडा पियावेला। अरे म्यूजिक डीजे प्रिंस हमके मनावेला मारेला भतार हाथे खाना वो खियावेला। जाने कुछ करे तो हमके हटावेला संगे संगे सखी उत काम वो करावेला। रोइले तो सखी हमके मनावेला मारेला भतार हाथे खाना वो खियावेला। जाने कुछ करे तो हमके हटावेला संगे संगे सखी उत काम वो करावेला। राइटर अमित से कुछ के गिला बावे ना जितेंद्र मिलल बाबा तार सखी खीरा खियावेला। तपियावा होरलिस में मिला के हमके मिरिंडा पियावेला। बुझलु ए सखी।